बाखाई नाडो भौमचा चोमी चित्त धर हिरडे बाखा ठसडो पसले न्याव पिन सुमरो ठ्याक सोया पसले पाजो ताटे पुग्नु चुनाचना जीवन व टागो खंगु मखो नापलिप जुस वनि वा चासन दिसडका गुलिमान मिजासे मुनख ठौठा पुछे मया खना छकोला टन प्यावल पसले ड्वाहे मुनि मखला ढकान मने वला तर न्याब्ले नेपाली काप मालकी ठोइठा काउगिना तैगो ल्यावया न टैठे जाउगो ठाना काप मेठा गुनमा आउनीगो उकि हान अनटो दना ठ्याक्क चक पसले मिख भया बाबा लागो बुट्टा दुगो रंग रंगेगो नेपाली काप पुछना टौडु उकि मध्ये जिट माग पटिए काप छसा न ढ्यनस लाना चंग जि खना अले जि अठे दना हान चक पसला पाजुटा सोया आला जिट सो जुइला तैगो आशा तर व सोगे मखो सोए कन्ना चाहिँ पुको ख्वा जना नगुटिया कोछना चुन्न चुन्न वइगो वो अवस्था खना जिना पच्च कन्ना चाहिँ होला ठो पाजेट ठपाच नुवा मुछिंक माग छुजुल्या छकन्यना सुए मल्ला ढगान मने होला अले जि वटा ठठा सुके विचार तया सुए पाजो कपाचको माला वा हा ढगा छक टोलो सोट हान को सोट मेग छुमरा अले जि सुमक चुनि मुफ्त व छुमरा सा पसले द्वावना फेटि ठ्या याना न्याना मख पाजो चिटा छुजुल्या ठौ डिस ढगा छक छस्का तल जिन अंश चंग छ बाकासे फेटना अजुन व छुमरा अले हाना जि पच्च बयना ठठिट पलन तया तया देस रे जिटा तया छुजे चिटा छुजुल ठो ख उटा टडंग भल्स जुल्थे व छि ढगा हाना छस्का छक तया ठगो बाखाइ भूमिका ठुक्ट छुट ख चिटा तया छुन जि मख छिकपि बोए जोपि छिकपि न्यनी टोपी माउ खना मख छिकपि अनुभवी पि अबले व्यापार विषय सल बिया दिते आठो खैन सल बिया दिफु छि सिएसियो जि मोच बले अविय नप ठोपसले चुना चुनुगो जि छिन्निर छिन्सुर जग डुबले अबु मरुगो अबले नि जि फुटे मोफ्टे याना ठोपस चाका चुनागो तर ठोक छि सिमको छे मा याका जुगले मा छेजे याटा छम ग्वालियम दस जिउ रहिगु मने तर मामा जन्म सब स दाहे लिंक मफुगले ठौ टक्न व इच्छा पूर्ण या मफयाचन खजा जि ठौ टक्न नि छर फुइटुंगा न ठोखै अपाचन ध्यान मोटियानी गन उनी बोले सु मिस्टर खसा बाबा लापे हिस्सा दुपे मिस्टर खसा सोट वोल ठुलिए जक ठौ गजब जुल पसले कापा बाना भच्च मगा थे चुना कापा सुएरका वंगले वना आज दे यने कापा यक्को ढिका टगदु उकि जिटा जिउ कापा उष्ट खन मरो माठ पुन्टु व छसा निसा हाको पर्सि जक उकि जि मे कापा जना वपे वइलरका इरो ठुरो जुयाचना अझ अबले काप छप बेको चाना वम ट्विच ख्वाम हिस्सा दुम छम मिसैके जिगो मिखवन खजा जि ठजापि मिस्टर निनी दैथे ख काप जना वपि न ख पूजा ब जना वपि न ख अझ सफो पोपो जना वपि काले जे छात्रट न मखंगु मखो अट्न ठौ व मिस खमले जि मिख लिखा मफ्ट सोया चुना अटका वो मिसा अपाचो बालको वस्न पुनावगु मखो नचिसा छु मु वंगडो नापने माकसी गप्टे वो सिख याउसी दुगो करका कैची मार्क पटसी टुइसी चंग पिलाको बाबु खण्डया चंग लोवन पुष्चो मे गान याटोगु मखो टुइसी चंग ठोकाटोगो पुन्टु जनी छ पाछ्याटोगो निट्टु निना नगु फुटिथे टुइक बुटा दुगो पमुइथे चंग माया रंगगो लने आकाश गंगा आकाश त निगो भाग याइथे वइगो नुगो पाइट नि डोन चिंका चुन उकै त व बेको चाना व काप पोल खाना चंग बालके सिडु जे अथे मिख लिमका सुया चंग खना व मिख कोकना पच्च फसुए थे याट अले जिगो मन चाइल टाठे ठो मिसाइ त माकासे ठासे हिराय इयरिङ सुइका व य सिकै ठासे स्वासैगो चिपुचागो सिक कोखाका रेशम साडी सिकिबले गेजको चंग लोइ हानचका वटा सोइबले टाठे डुगच बाला टल ई कुटुक कोटना जे पसला पल तया स्वे छुचु काप दो अले व पुलुक छक सोया माकासी फिटिक संग निल्थ्या याना पो बे डिगिटेन जि डिगिमला व मेट्न कापवा पो चो फेना सोया ठो न्याक ठो खेलो ठो मले गो टका पुट्टु पुइका टाउ बिकाचना छसा निसा बिरचिन दुठे चो तर जिगो मन अनडुग मको कल्पने विमाने यात्रा यावना चन अन वो मिसन पा टाउटे खजुल नापाला ठै ठै कथा माने मोजो लिप छे दुटियंगा जन्मकाछि होनीगो कबुल यासेल तिने बल्ल माने जुल अले जिपि निम छन पसले डा पच खाना चंग बक्टे वेन काप जुनाबुगो टाके लाका काप फुक्क पसले टुंटया छठा गामे होना अन लाबला चोटले वो मिसा जिटा ठुली माइ नाटल ठुली बिचारा टल छु दिनला माय स्नेह लो मथे जुल लिप अञ्जक चुना चुना ठग निर्वाह जुइगो मखना वेट न नाप बुना ठठा छे वना तर अन मामा वेट जेछि समया
जिटन तमजको किनेको लिप वइको गृह कार्य कुशलता छे सुच्च पिछ सुनाव वइको ठाजा लाजा पोस झझट आया व्यापार वृद्धि जोखना मान लेट्या भौट बहे मोटे ठ्या जना हला ठजाबले ठुके सोयादिस रे बाबा लाग दो तागुसन जि चसंग वन अलेटिन खन अंश कुमाटेस पाराकु निकु डिकाट हो जिगो लिउनिस सिसपुस जाक दुगो खमो कोबिया छमफम बन्जा डनाचोङ वो ल्यासी मिसे नप वे सिबे टफको काफो फ फेनाचम छम बाजती व मिसा जिट टुङको सोयाचोङ जिगो ख्वा याउन टे नाप क्वाना वल अट्न जि खरगा वहे कप नि थे स्वेथे याना वो मिसे मनियो पाबलना चोना वन कप फ बे मोडी कुसे बिकुटु चना जिट पुलक टु सोया डनाचोङ गरे जिगो नुगय टुकटुक जाजा वया चन अठे वइना नुग पारपार मिंग व बिकुचना तो कापापु संगने सिदु उकि यो करेन्ट थे जिगो लाटक न ठठर खा उकि जिगो आशा विश्वास त वो मिसा अवश्य जिगो खन्यनी व जिगो सुन्नीको निरस जीवन दुथना सरस्याना बि अझ आबले गन गन डोट निमु या क्वारलबाट ट्वाय उपद्रह मचतेसा हा यात जी लिचिल मलानी कुमाटेको पारकुटा टट्टी जग डोट निम जिमठा लिक्क छंक छुवल जुगो स्वप्न भंग जुग ए भौमचा ठुके वा तका चिल्ला डंका हाला वो बाजा व मिसा वटा चुट्यांक साला सराफी पसले दुट्यांकल ठट जुगो आसु व विश्वास पुन डाका जी अन लिचला वया ठुली अफ पसल पाजन छु मरा मनी अवस्था मौन टाङ कना चुन जिटन बच्चा माइपिस चुनावल वटा शान्तन बिट लोग शब्द झिके मुखन अले कपह मुन्यासे जिना सुमक ल्या वया बाह कोचला